ब्याख चीज यथ मज लापरवाही करान सह गो पोंद इनस विज इंसान पोंद त्रावान बाजे इंसान कुछ महफिल में यी इंसान पोंद त्रावान क्या खेन विज कुछ जाए खास कर अगर कंस इंसान सालस मज बिहित त्राय मज कड़ सारे पोंद यह त्रा यह पोंद अत नेरन सारी पार्टिकल्स हम गसन बागरन सारे बेकिस वंद खेनस इस्लाम चीज वन अत मज तुकुम आमुत कर वो कत लकट लकट चीज हेचन सन रहबर कामिल हजरत मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुस्तदरक हाकिम हदीस मुबारक हदीस नंबर 7764 सैयदना अबू हुरैरा रज़ियल्लाहु अन्हु रावी दपान नबी करीम अलैहि सल्लम फरमो इज़ा अतश अहदकुम ये तह मज कंस पोंद ई तमिस फलयज़अ कफ़ैहि अला वजह तमिस पज़ पनुन अथ बुच थवन पन्निस बुचिस अथ थवन दोल पन्निस बुचिस पन्निस चेंटिस वल युखफि सौतहु बे पज़ आवाज अमिश पस्त कर यानी बड़ चीज़ा पोंद गि त्रावन कि अकिस महलस मज पोंद हो हमसाय वो क्यों गो क्या फोट ना खोट न कहें यह फलन त्रो डार सबन त्रो पोंद ये बहुत गलत बात है यह बेअदबी यह जहालत यह इल्मच तो बे अखलाकन हज कमी नबी करीम अलैहिस्सलातु फरमो यमि जन कंस पोंद दी यह थविन पन अथ थविन दोल पन्निस चेंटिस यानी अगर अम्स स मज कह चीज नेर यह रुकी हमिस कंस इन छकन फायर इन कह बे आवाज तो कड़न नबर कहें ब्या हदीस मुबारक जन सुनन नबी दाऊद किताबुल अदबस में हदीस नंबर 5053 फरमो इज़ा अतशा ये तुम मज पोंद यह कंस वज़अ यदहु औ सौबहु अला फीहि यह थविन पन अथ दोल न थविन कह कपुर कह दज दपोस रुमाल से जन्नस यह थ रुमाल क्या बाजू कुछ जुकाम या अगर न आस अगर अमिस नस्त मज और जुकाम वस أنا بحيي أنا صرابي أنا ثعرابي ومحمد السعدي يلا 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 خد يا معلمي خد لحق صح يا معلمي صح خد يا معلمي امسح बिल्कुल कत कर जुकाम पे संभाल बह कप रट बहरहाल फरमोक व खफज़ औ गस्स बिहा सौतहु बे गि आवाज बड़ कड़न कह आवाज तो दबाव तो यह हदीस सुनान तिरमिज़ी तो मुस्लिम हाकिम तो मुस्लिम अहमद में यह हदीस सही ने अम तुम फिक्र कि पोंद त्रावन आदाब तो हेचन बा अदब बा हया बा शरम पैगंबर हजरत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम।